এত স্বাদ কে? मेरी ये हवाएं এত तेरी স্বাদ तू কে? अगर मेरी सारी राहें तेरी तू अगर मेरी मैं हूँ আহ तेरा আমের কথা এত স্বাদ কে? উফ, तू अगर मेरी ये उजाले तेरे तू अगर मेरी दिल हवाले तेरे तू अगर मेरी मैं हूँ तेरा बेताब सा मोहब्बत का तू इनकलाब है मेरा जहां तेरी बाहों में ख्वाब ख्वाब है गहरा हुआ गहरा हुआ रंग आशिकी गहरा हुआ কি সুন্দর আর মস মেখে পুরা এলো তো তাই না তাই না কি না সেদিন গেলে তো সেটা আল আসছে না হয়ে নি আজকে কুচাই কি রে হ্যালো বেন হ্যালো মাগি লাল কি হয়ে যাচ্ছে মা হা বলে বাল হইবে না কি বিষ সিরি হইছে ও বিশ্রী